आज बारिश के मौसम बा। हमनी के लिट्टी के प्रोग्राम रखनी सन। वो कौन लिट्टी आगे वाला ये लिट्टी ना हो, पानी में उबालल लिट्टी देख सकतानी। पानी में खौल रहल बा, एकरा के पकावतानी सन। अब पका के ओकरा बाद एकरा के तेल में एकरा के फ्राई करम सन, जीरा डाल के एकरा के लाल करम सन तनी कढ़ाई में ही। तब एकरा के निकालम सन। अब बनल बा बैगन आलू टमाटर का चोखा। है देख सकतानी लिट्टी के चोखा देखी। और वह सब कमेंट करके बतलाई कैसा लगल। अगर गलती हो जाए कोनो बोले में तो माफ़ करेम। देखी लिट्टी चोखा पे वो गानो याद पड़ गई। अरे इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस न पैलस धोखा। यूपी और बिहार में गाड़ी के झंडा आई गईल हो, जहाँ गईल संसार में। रुआ सब जहाँ तहाँ से देखा तनी कमेंट करके बतलाई कैसा लागल। बाकी सभे केहू के जय श्री राम। वीडियो में बनल रही, देखत रही। हाँ हो गई। लिट्टी बन गई। बैठल बनी सब भोजन पर देख सकतानी। दही लिट्टी खूब आनंद आ रहल बा। बारिश का मौसम बा। बारिश का मौसम बा, मुंह में डाल दिखाई। बहुत दिन के बाद हम गए दही और लिट्टी चोखा। कैसा स्वाद है? मजा आ गया, मजा आ गया। बहुत सुंदर लिट्टी कितनी लिट्टी बनल बा। आपके बैठल बनी सब खाए। तो पंडित जी बानी हमार लिट्टी के तो जवाब नहीं। मेन मालिक के बानी बनावे में। परिवार यहाँ के दिन